बेटा, तू भी ध्यान लगा के पढ़ लिया करे। वा देख ले कितनी चंट सै, वा तन्नै जमा बावली समझै सै। अर पढ़ेगी ना, जबे किमे बात बणेगी, ना तो वा तो बण जाएगी अफसर, अर तू हांडे जाइए झाड़ू पोछे करदी। सुणगी? माँ, वा तेरे सौतेली बेटी, तू उन पढ़ावै क्यूँ सै? हे बेटा, 12वीं तक तो या पढ़ाणी पड़ेगी, ना तो लोग न्यू कहेंगे, इसकी ये बेटी कोनी थी जाम्योड़ी, जब स्कूल छुटवा दिया। अर तेरे दिमाग में किमे बड़ै कोन्या नै, तू पागल बणा के छोड़ेगी मन्नै, इस जितनी चंट हो जा। माँ, मैं कोशिश तो घणी करूँ, पर मेरे समझ में ही कोन्या आवै। हाँ, तेरा दिमाग क्यां नै चालै था? एक वो लीतरा भी तो ल्या के दे दिया तेरे ती, उसमें दिमाग तो घणा ही चालै सै, सारा दिन छोड़ै कोनी उसका पेंडा। माँ, मैं उसमें पढ़ूँ ही सूँ, आजकल है ना ऑनलाइन पढ़ाई चालै है। तेरा दिमाग बेरा नी के कहवै सै बेबे, लागै सै मन्नै तू तो कमे नंबर लेवैगी। माँ, चाय। ले। हाँ, यो फिराक कित तै ल्याई सै? पहलां तो ना था तेरे धोरै यो। माँ, यो कॉलेज में एक भाईली नै दिया था, उसका पहरेड़ा है, नया कोनी। हाँ, मंगती, तेरे पै के लत्ते सैं, सूट सलवार कोन्या पहरा जांदा। अर यो के फैशन कर रही है चोटी का, पाछै नी होंदी या। अर ये फिराक छोरी नै दे दिए, तेरै कोन्या सुथरा लगदा, तंग तुली सी। ठीक सै माँ, बेबे तै दे दूंगी, या पहरै मैं पहरूं, एक ए तो बात सै। हाँ, रहण दे, इतनी शरीफ बण के ना दिखावै, इतनी शरीफ ना सै जितनी सोचै सै तू। माँ, मन्नै किमे रपिये चाहिए थे, 12वीं के पेपर आण आले सै अर किताब ल्याणी है। हो रहे सैं पेपर, जो किताब ले रखी नै, उन्नै पढ़ ले, म्हारै पै कोन्या इतने रपिये, चल अड़ै तै। बेबे, तू अपणी किताब दे दे, मैं उनमें पढ़ लूंगी थोड़ा बहुत। हो रे, इब तू न्यू सोचै सै अक मैं इसकी किताब ले लूं पहला नंबर पाण खातर, अर या रह जा न्यू ए रद्दी। अर तेरे ती बता दी सै, जै इसती किताब दी नै, मेरे तै बुरा कोई नी होगा, या तो चाहवै न्यू सै अक या रद्दी रह जा। ठीक सै माँ। कापी ठा लिए अर इब जाकै कदे काम का लाग जा। ठीक सै। ठीक सै, घण गो। इस सारी किताब का तो मन्नै रिवीजन करे राख्या है। अर पेपरां खातर दूसरी किताब चाहिए, उसके बिना तो तैयारी भी ना होगी। कित तै ल्याऊं मैं रपिये? बाबू नै कहूँ तो बाबू धोरै माँ हूँ ए कोन छोड़ै। हाँ, न्यू करूँ हूँ, भाभी पै लेके देखूँ हूँ, के बेरा भाभी दे ही दे। भाभी। हाँ। काम था एक छोटा सा आप तै। हाँ, बता के काम था? भाभी, मन्नै 500 रुपये चाहिए हैं। अब बेरा है अपणे भी पेपर आ रहे हैं, तो मन्नै कोई किताब ल्याणी सै जो बहुत जरूरी सै। उनके बिना पेपरां की तैयारी होवै ही कोनगी। वो तेरा भाई इतना ए तो कमावै सै, हैं? उनमें मैं छोरी नै पढ़ाऊं अक तन्नै पढ़ाऊं? तन्नै तो कह दी 500 रुपये दे दिए, मेरे धोरै कोनी। भाभी, मैं उल्टे दे दूंगी किसे पै ल्याके, एक बै दे दे बस मन्नै। मन्नै कह दी ना, मेरे धोरै कोनी, मन्नै तो छोरी की फीस भर दी। ठीक। तेरी माँ पै मांग ले ना जा। भाभी, जब मेरी माँ ही जिंदा होती तो के मन्नै जरूरत थी थारे धोरै रपिये मांगण की? मेरे आगै रोण की जरूरत ना है। न्यू करिए, किसे की मांग ले ये किताब अर पढ़ लिए उससे तै, नई की जरूरत ना है। जा इब, ना किताब ल्या दे रोज। मेरा के घर कोनी, छोरी कोनी? People can make the best use of nature to create more resources when they have the knowledge, skill. ए बेटी प्रिया। हाँ बाबू। तैं उरै, नोरा माँ के नीचे पढ़ै है। के बात है? बाबू, भीतर नोनू टीवी देखै थी, जै मारी मैं उरै आके पढ़ ली, वा बाळक सै। हे मेरी बेटी, तू तो बहुत समझदार है, पर नू बता, तू आज उदास क्यूकर है? ना बाबू, इसी कोई बात कोन्या। बेटी, तेरी माँ है ना, तन्नै ओड़े नै छोड़ के मरी थी, मन्नै हाथां में पाली है। बेटी, तेरी दूसरी माँ तो या बहुत लेट आई है। बस किमे ना बाबू, माँ की याद आ गई थी। पर बेटी नू बता, तन्नै इस घर में क्यां की कमी है? माँ की जगह तेरै माँ रही, भाई तेरै भाभी रही, भतीजी रही, अर बोलण बतलाण नै बेटी तेरै भाण रही। हाँ बाबू, इब मैं पढ़ ल्यूँ हूँ, घणी वार हो रही सै। हाँ ठीक सै बेटी, पढ़ ले, अर रोटियां के टेम पर घर नै आ जाइए, हैं? ठीक सै बाबू। ठीक है बेटा, हैं? इब बाबू तै क्यूकर कह द्यूं अक मन्नै रुपयां की जरूरत सै किताबां खातर। मन्नै बेरा है, या माँ बाबू धोरै 1 रुपया कोन छोड़ै। अर जै मैं कह देती तो फेर बाबू घर घर रुपये मांगता डोलता। किमे न किमे तो करना ही पड़ेगा। माँ। हाँ बेटा। मन्नै तू न्यू बता दे, तन्नै वा निर्भाग मेरे गले में क्यों घाल राखी सै? के कर दिया? करण नै के करेगी वा? मेरे सर पर चढ़गी, न्यू बोली पैसे दे दे, मन्नै किताब ल्याणी है। तू न्यू बता, मेरै छोरी कोनी के, मेरा खर्चा कोनी? तेरे पै पैसे मांगै थी? हाँ। अर मन्नै उस तै नाटी थी, मैं पैसे कोन्या, अर फेर वा तेरे मांगण लागी। तन्नै नाटी होती तो वा क्यों आती? तन्नै ढंग से नाटी ए तो कोनी। उसनै मैं बताऊंगी। चाल, आऊं सूं मैं, यहाँ चबाळा उसू एक बार। कदे के मैं कहेगी आके, कदे के मैं कहेगी, बता मेरे ही लिख रही है। मम्मी, तेरे धोरै पीसे हैं तो बुआ नै दे दे। देख्या माँ, दो आंगल की छोरी भी उसनै अपणे काबू में कर ली, बेरा नी के घोल के प्या दिया। अर तू चुप रह, घणी बुआ आली ना बणे, तेरी एक ए बुआ है, पायल बुआ, उसनै बुआ कह्या कर, उसनै मत बोल्या कर बुआ, बुआ, आई बुआ आली। ठीक सै, छोरी जमा सिखा राखी सै, ठीक सै। तन्नै घणी आच्छी लागै सै के वा? हैं? तेरी बुआ पायल नै कोनी कहंदी तू पीसे दे दे मम्मी? मम्मी, प्रिया बुआ सच्ची में अच्छी है, मन्नै पढ़ावै भी है। माँ, देख ली छोरी, उसकी बोली बोलै है, या तो छोरी नै काबू में ही कर लेगी। अर सुण, मैं पढ़ा दूंगी तन्नै। चल, आई बुआ आली, बुआ घर पढ़ेगी या। चाल, मैं आऊं सूं, आ चबाळा उसू एक बार। मैं बताऊं उसनै तो। आ गए के? आ गया। मेरा हाल बूझै है। ओह, थक गया आज तो। हाँ, तू ही काम करै, तू ही थकेगा, हम के काम करां? हाँ। बाहर रहणी है, वैसे ही थक जाया करै माणस। ठीक सै, तो काल तो मैं भी बाहर चली जाऊंगी, फेर तू न्यू तो कहेगा, स्याणी थक गई, पां दाब दूंगी तेरे। के बात, आज इतनी ताती क्यां तै हो रही तू? इतनी छो में क्यां तै बोलण लाग रही है? मेरे छो नै तो छोड़ तू, अर मेरी बात सुण ध्यान तै। वा छोरी मेरे धोरै रपिये मांगै थी प्रिया, अर उस तै रपिये नी दे देगा। आई समझ में? कदे काढ़ के दे देवै, अक जा खर्च आ। क्यां मांगै थी रपिये, उसनै क्या जरूरत पड़ गई? क्यां खातर मांगै थी? उस कन तो एक ए बहाना सै, किताब ल्याणी सै, और दूसरा बहाना ही कोनी उस कनै। अर मन्नै बेरा के मना ल्याणा उसनै, वही फिजूल खर्ची खातर मांगै है वा। ठीक सै, किताबां खातर मांगदी हो, क्यां खर्चे करै थी वा, दे देनी तेरे पीसे देने। कोनी मेरे धोरै पीसे, अर सै ना, वे मेरी खातर है, मन्नै कोन चाहिए के किमे, मैं भी सूट ल्याऊंगी मेरा, कोन मेरे धोरै फालतू रुपये खर्च करण नै। चाला हो गया भाई, छोरी नै 500 रुपये चाहिए होंगे, दे देंदी तू। मन्नै ना बेरा, ठीक है, मन्नै ठेका ना ले राख्या, आई समझ में? आंदे ताती होई पाऊं, किसे नै छेड़ के देख ले ची, के 500 रुपया में बता, दे दे छोरी नै। तू जा, मेरे गैल जरा ना लगावै, आया उरै छोरी आला। अरे एटीएम खोल राख्या ना, दे दूंगी काढ़ काढ़ के। पेड़ सै रपियां का, तोड़ के दे दे, आया लाडली भाण आला। नोनू, आराम तै खेल ले, लाग जाएगी तेरे। नोनू, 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 के हो गया बेटा? माँ, माँ, सुणो के? ये क्या बात होगी? नोनू। क्या बात हो रही है? बेटा। माँ, खेल रही थी, लाग गई इसके, देख कितनी लागी। छोरी का तो। नोनू, क्या हो गया? बेटा, छोरी के लागी। ले चल इसनै डॉक्टर के। लागी छोरी के तो। खून लिकड़ै। चल, डॉक्टर के लेके चल, चल। हाँ बेटा, चल इसनै। ये क्या करै थी तू आड़ै? ले जा बेटा, तू क्या करै थी? जो छोरी का फुड़वा दिया तन्नै, तेरे धोरै नहीं थी के? माँ, मैं तो उरै ईंटां घालूं थी अर मन्नै कही थी, नोनू ध्यान तै खेल लिए, मन्नै के बेरा था उसकै लाग जाएगी। पायल, सारे उरै सैं, प्रिया कित सै? भाभी, वा तो भीतर पढ़ण लाग रही सै। देख ले माँ, छोरी कै तो चोट लाग रही है, थम सारे आ लिए, उसनै कोन सुणी के बैरी नै? उसनै जब सुणै ना, जब उसनै न्यू कहा कोई जाके तेरी भतीजी कै लागी, वा हमनै देख के भी ना आई ना, निर्भाग। देखूंगी, घणी भतीजी वाली बणा करै ना। सारयां नै काम काम दिखै सै, छोरी का नहीं ध्यान किसे का कोनी, फुड़वा दिया छोरी का सर। पाड़े जाइए, छोरा के गेला चला जा। खून पड़न लाग रहा छोरी का। माँ, हाँ। कितनी देर होगी, देख, इब ताईं आया ना है। भाभी, के बात होगी? हाँ, मिल गया तन्नै टेम, आई भाभी आली, हैं? रोज तो नू कही जा, मेरी भतीजी, मेरी बेटी, अर तन्नै नू कोन बेरा उसके गेल हो के रहा है। भाभी, मैं भीतर पढ़ रही थी अर मेरा ध्यान कोन था। हाँ, तेरा क्यों ध्यान रहेगा? अर उड़े मेरी छोरी जिंदगी अर मौत की लड़ाई लड़न लाग रही है, तू पढ़ ले। ना भाभी, इसी कोई बात कोन्या। नोनू मन्ने अपनी जान ते ज्यादा प्यारी लागे सै। अच्छा, इतनी अच्छी लागती तो बाहर निकल के देखती ना तू। इसी बात ना है पायल, मेरा ध्यान कोन था, मैं कहण तो लाग रही थारे ते। भाभी, मेरी बात तो सुन, मेरा सच में ध्यान कोन था। आ गया आप? आ गया मैं तो। फिर छोरी ने कोन ले, नोनू ने कोन ले के, कित सै नोनू? हाँ बेटा, बहू ठीक सै, के ज्ञान है मेरी पोती का? माँ, नोनू की हालत तो ज्यादा खराब हो रही है और उसती खून देणा पड़ेगा और खून किते मिल कोन रहा, के करूँ मैं? खून की जरूरत है बेटा? खून की कमी होगी छोरी में। के करां डिम्पल बेटा? माँ, पायल का खून मिला है, पायल देवेगी भतीजी ने अपनी ने खून। खून? ना भाभी, मैं कोनी दूं खून, मेरे में पहले ही खून की कमी सै। पायल न्यू क्यों कह माँ, तू कह ना पायल ने, खून देवेगी छोरी ना, छोरी कोन बचेगी मेरी माँ, कह दे ने तू। ए बेटी, मैं पायल ने के कह दूं? पायल तो आप 24 घंटे बीमार रहे है, या कड़े तै खून देवेगी? भाई, तू मन्ने लेके चल हॉस्पिटल में। हाँ, इसने लेके जाओ हॉस्पिटल में। उड़े लाडू बटे सै, अगर जीम के आओगी, के करेगी जाके तू? ना भाभी, मैं हॉस्पिटल में इस खातर कोन जा रही, मेरा खून नोनू ते मिला है, मैं नोनू ने खून दूंगी। तेरा खून मिला है प्रिया? हाँ भाभी, और मैं दे दूंगी नोनू ने खून, मेरा कोई फर्क कोन पड़े। तम न्यू करो, तकाजा कर लो, चलो चलो, छोरी ने बचा लेंगे। प्रिया, मैं तेरा यो एहसान क्यूकर चुकाऊंगी? भाभी, इसमें एहसान की कोई बात कोन्या, एक बार तू मन्ने हॉस्पिटल जाण दे। चल भाई तावळा। ठीक सै माँ। बेटा। छोड़ माँ मेरा हाथ। देख ली मन्ने, किसी तू माँ सै अर किसी या ननद सै। देख ली, बुआ बस नाम नाम की सै या। वो प्रिया ही सही सै, सौतेली होके भी अर अपणा वर्गा काम करण लाग रही है। या तो नाटगी थी खून देण ने, जे छोरी मर जाओ। थम तो नाम नाम के अपणे सो, अपणी तो मेरी वा प्रिया सै। कान खोल के सुण ल्यो अर आँखां तै खुली चौड़ी पाड़ के देख ल्यो। बुआ वा सै छोरी की, उसने बुआ होण का फर्ज निभाया सै। मेरे थम कुछ ना लागते। अर आज के बाद मेरी छोरी तै अर मेरे तै थारा कोई रिश्ता ना है। अर छोरी जद घर ना आवे ना, उसका हाथ ना लगा दियो। चल, चल। मेरी भतीजी एकदम ठीक होगी सै। नोनू। ठीक होगी ना बेटा? ठीक सै बेटा? आगी बेटी। आगी, आगी ले। भाभी, चिंता ना करे, इब नोनू एकदम ठीक सै। तू बता प्रिया, तू ठीक सै ना? मेरे के हो था भाभी, खून तो दिया है, इसमें कौन सी बड़ी बात सै? प्रिया, जो काम तन्ने करया है ना, वह अपने सगे भी ना कर सके। इसा बड़ा काम कर दिया तन्ने, मैं तेरा कर्ज क्यूकर चुकाऊंगी? भाभी, इसमें कर्ज की कौन सी बात सै? नोना मेरी भी तो भतीजी सै। थम बुआ ना मानो, वा बात एक अलग सै। प्रिया, मन्ने माफ कर दे तू। मन्ने उन माँ बेटियां का बहकावा में आके तेरे ते बहुत गलत कह्या। ना भाभी। कोई बात कोनी, चलो, इस छोरी ने दवाई देणी है, आ जाओ, हाँ, भीतर आ जाओ। चल, आ जा, तू भी चल, और दूध पिए ही पहले तो। नोनू ने ना बाबू सवेरे हॉस्टल में छोड़ आओगा, ठीक सै? फीस राखी मन्ने भर, ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै बेटा। ठीक सै पिंगा, राजी रहा कर, हैं? और पढ़ाई पढ़ूई ध्यान करया कर, तैं भी है, ठीक सै? अच्छा माँ, मैं चालूँ, हैं? ठीक सै बेटा। हाँ, और ध्यान रखियो छोरी का भी फिर, हैं? ना, ध्यान सै बेटा, तड़के भिजवा देंगे तेरा बाबू का हाथ। चला गया भाई, इब कदे जाके 12-6 महीने में आओगा। आए प्रिया, इब तो तेरा भाई चला गया है, काल छोरी चली जाएगी, जी क्यूकर लागेगा अपणा? ठीक सै बेटी, उसकी क्यों जिंदगी खराब करे सै? हॉस्टल में छोड़ देंगे उसने, आड़े के पढ़ेगी? ठीक सै, मेरा काम पड़ा, मैं तो काम कर ल्यूँ। कर ले जा। ठीक सै माँ, मेरा भी थोड़ा सिलेबस रह रहा है, काल का पेपर सै बड्डा, मैं भी पढ़ लूँ। हाँ जा, तू भी पढ़ ले। और तू के करेगी? माँ, मैं भी भीतर किमे काम कर ल्यूँ। किमे काम करिए, पढ़िए ना मेरी बुआ, किमे काम कर ल्यूँ सूं। या भी मेरे एक पैदा होणी ए थी बबाल। हाँ, हाँ, उरे सै, बात करवाऊँ तेरी, रुक जा। प्रिया। हाँ भाभी। ले, वंदना का फोन आ रहा है, पूछ ले के है। हेलो, हाँ वंदना, ना ये पढ़ रही थी। अच्छा, ठीक सै बेबे, मैं आज ए भर आऊंगी। ठीक सै। के कहवै थी? भाभी, नीट का फार्म निकल रहा है अर वो भर के आणा है। थमने तो बेरा है ना, मेरा डॉक्टर बनने का कितना बड़ा सपना है। अच्छा ए, ले, तू किताब लाण खातर पैसे मांगे थी ना, ले पैसे ले। ना भाभी, इब तो मैं वंदना की किताब ले आई, एक दो दिन इसे मैं पढ़ लूंगी, फेर मन्ने क्यां में चाहिए है। आई प्रिया, एक दो दिन तक के काम चालै है, पाछे तो चाहिएंगी ना तन्ने खुद की किताब। भाभी, तेरी ननद बहुत होशियार सै, एक दो दिन में सारी किताब पढ़ गिरेगी, देखिए तू। कोई बात ना, अर तू न्यू कर, पैसे ले ले, किताब लिया। अर तू के कह थी, वो फार्म भी तो भरने हैं, किताब तो चाहिएगी। ठीक सै भाभी। ठीक सै, पढ़ ले तू, मैं रोटी बना ल्यूं इतने, हैं। न्यू करूँ हूँ, फार्मां खातर तो रुपये माँ धोरे ले ही ल्यूँ हूँ, ये तो 500 रुपये हैं, फार्मां खातर तो 1000-1500 लागेंगे। माँ धोरे जाऊँ हूँ। माँ। हाय, सारा दिन इस फोन म आंगळी मारे जा, के आ रहा है इसमें इसा करड़ा? किमे ना माँ, मैं फोन में पढ़न लाग रही थी। मन्ने तो बेरा कोनी, के पढ़े सै तू? क्यों, मैं तो होगी अनपढ़, पर इस फोन ने धर के को बार पढ़ भी लिया करे। माँ, सारी हाण मेरे गैल मतना पड़ी रहा कर। मन्ने तो तेरे पढ़ाई आले विचार लागें कोन्या, और विचार लागें सै। माँ। हाँ। काम था एक आपते। हाँ, सुणा तू भी, के खुशखबरी ल्याई सै? माँ, मन्ने 1000-1500 रुपया की जरूरत थी, नीट का फार्म निकल रहा है, वो भर के आऊंगी। तेरे तो खर्चे पूरे कोनी होंदे, कदे तन्ने 500 चाहिए, कदे 1500 चाहिए, क्यां के हों सैं फार्म? माँ, वे फार्म डॉक्टरी के हों सैं। अच्छा, ठीक सै, मैं भर आऊंगी जाके। माँ, तू मेरे ते ही दे दे ना पीसे, मैं भर आऊंगी, अर किताब भी ल्याणी है। मैंने कह दी ना, मैं अपने आप भर आऊंगी, तू घणी बड़ी दादी सै। ठीक सै तो माँ, आज याद करके भर आए, काल उनकी लास्ट डेट सै। ठीक सै, आपे भर आऊंगी, अर जा कर ले। ठीक सै। ए सुन्नी, देख कितना ध्यान राखे सै, अर क्यां क्यां के फार्म लिकड़ रहे सै, अर तन्ने इस फोन ते फुर्सत ना मिलदी। सुणगी? ल्या मैं भर आऊं सूं उसके फार्म, अर ले तेरे भी कागज दे दे, खड़ी हो कने। ला के दूँ हूँ। ला के दूँ हूँ। तन्ने तो खून पी लिया मेरा। ले तावली सी। देख, आज कबाड़ी भी कोनी आया, नहीं तो रोज हांडी जा गली में को। आज यो गत्ते घणे इकट्ठे हो रहे थे, माँ दे द्या रे। के करे बाबू? बेटी, कबाड़ घणा इकट्ठा हो रहा था, कबाड़ी बाट देखूं था, दे द्या रे। के बात, आज मेरी बेटी घणी खुश दिखे है? बाबू, इब तेरी बेटी डॉक्टर बन जागी। माँ है ना, आज मेरा नीट का फार्म भरण गई सै। तेरी माँ गई है? विश्वास तो कोनी होंदा बेटी। ना बाबू, साची माँ गई सै। अर माँ इतनी भी बुरी कोन्या जितनी थम सोचो सो। प्यार तो मन्ने भी करे है। ले बेटी, तै कह तो सोच के कह है, लेकिन आज तो बारिश आओगी फिर तो बेटी। ठीक सै बाबू, कर लो थम काम। ठीक सै बेटी। तन्ने तो खा ली मेरी माँ में, इस फोन कै आग लगाणी पड़ेगी मन्ने। ले माँ, यो धर दिया फोन, इब बता के कहूँ थी। मेरी बात सुण, मैं फार्म तेरे तेरे भर कै आई सूं, उस टींगरी के ना भर कै आई, और उसने इस बात का बेरा नहीं लागणा चाहिए। और वो भी कल लास्ट डेट सै, फिर फार्म भरे कोन जांगे। माँ, प्रिया का भी भर आती फार्म, उसका भी बहुत बड़ा सपना है डॉक्टर बनन का। घणी दादी ना बने, उसके फार्म भर आती, तेरे फार्म भर दिए थोड़ा सा, और उसके सपने ने पूरे करेगी तू। तेरे कर ले रे, तेरे भेजे में कोनी बड़दी के। ठीक सै माँ। नखरयां का तो ओड़ कोनी इसका। निरभाग का। बेरा नी कड़े करमां में धरी थी या। वा छोरी इतनी चंट सै, सब क्याहें का ध्यान राखे सै। इसका तो फोन फोन बड़ रहा दिमाग में, और किमे दिमाग में नहीं। इसका मतलब या बुढ़िया प्रिया के फार्म ना भर के आई, उसते तो झूठ बोल दी। अर इस छोरी के भर आई, पायल के। बतानी पड़ेगी प्रिया तो। प्रिया। हाँ भाभी। पढ़न लाग रही है? के हो गया? मन्ने न्यू बता, तू तो न्यू कह थी अक तन्ने माँ तो कह दी फार्म भर आवेगी। हाँ, माँ गई है फार्म भरण, आगी भी होगी इब लग तो। ए बावली, वा तो पायल के भरवा के आई है फार्म, तेरा कोई फार्म ना भरया उसने। हैं? ना भाभी, इसी कोई बात कोन्या। मन्ने तो कही थी खुद तै माँ नै चला के, अक मेरे फार्म भर आ। मन्ने खुद अपने कानां तै सुनी सै, दोनों माँ बेटी बतलावे थी। न्यू बोली, तेरे भरवा के आई सूं पायल, पढ़ लिया कर, उसके ना भरवाए मन्ने, पड़ी रहगी वा। तो भाभी, मैं के करूं? के करना है, चल खड़ी हो, मैं दूंगी तन्ने पैसे और फार्म भर के आवांगे। चल, वार हो जाएगी ना तो। Science is the thing spreading in India. A massive popular uprising was raging in the south. Leading up 5000. पायल, तन्ने डॉक्टरी के फार्म तो भर दिए, पर डॉक्टर न्यूए कोनी बण्या जा। कम तै कम मेरी गैल ही पढ़ लिया कर, जै खुद तै ना पढ़्या जा तो। तू मन्ने घणी मतना सिखावै, मैं फोन में पढ़ ही रही थी। फोन में इसी के पढ़ाई हो है जो हमने नहीं बेरा? तन्ने न्यू नहीं लाग रहा तू किमे घणी जासूसी करे है? पायल, इसमें जासूसी की बात कोन्या। आपां नै नीट के फार्म तो भर दिए, अर जै कौन सी फेल होगी ना, तो अपने घर का की नाक डुबो द्यांगे। तू ही बन जाइए डॉक्टर। ए पायल है। हाँ माँ। कड़ै मरै सै तू, उरै आ एक बै। आई। बेरा ना, या भी क्यूकर पार गेरेगी। यो किसका फोन सै? यो तो कोई घर आला का नंबर भी नहीं लागता। ठा ल्यूं के? हेलो, मैं कितनी देर तै मैसेज करण लाग रहा, एक रिप्लाई भी कोनी कर सकदी तैं? अर आज मिलण की कह दी तैं, इब तक ना आई। माँ तै बताण दे। काम का हाथ को लगावां ना जमा ए। के कहवै थी माँ? ए के कहूँ थी, थोड़ा बहुत काम का हाथ बटवा ले, पढ़ना तो तन्ने सै कोन्या, सारा दिन धरी रह, वो फोन में बड़ी रहा करे। ये संगवानी ने नौकर। मन्ने एक बात बतानी थी आप तै। हाँ, के मनहूस खबर ले आई सै? माँ, पायल का फोन धरया था उत, अर इसके फोन पे किसे छोरे का फोन आया था, अर बेरा ना के के कहण लाग रहा था। शर्म कोनी, हैं? ये छोरी पे ये भी इल्जाम लगाण लागी। माँ, मैं सच कहूँ हूँ, झूठ कोनी बोल रही, मेरी बात का बेशरम, शर्म नहीं आवे मेरे पे झूठा इल्जाम लगावा। पायल, कम तै कम तू तो झूठ ना बोल, तन्ने तो सारी बातां का बेरा है। माँ, तू मेरी बात का यकीन कर, तू इस छोरी पर ध्यान दे ले माँ, ना अपनी नाक कटवा देगी या। नाक तो तू भी कटवावेगी, तू के कम सै? इस पे इल्जाम लगाण लग रही, इब तन्ने किमे ना पाया, इब छोरी पे ये इल्जाम लगाण लगी तू। प्रिया, के बात होगी? भाभी, पायल का फोन धरया था उत खाट पे, अर इसके फोन पे किसे छोरे का फोन आया था, वो मन्ने ठा लिया, अर बेरा ना के के कहण लाग रहा था। अर मैं या बात माँ तै बता रही हूँ, माँ विश्वास ए कोनी कर रही। हाय पायल, किसका फोन था? ना ना भाभी, या झूठ बोले है। ना भाभी। ये सच्ची बता दे तू भी। माँ, प्रिया झूठ ना बोल सकै, इसने टेम ए कोनी इन चीजां तै। हाँ, थारी तो एक रै सै ना दोनुआं की, तू भी आगी गेल सपोर्टिया बन के। माँ, सारे दिन तो या फोन में लागी रह सै, तन्ने के दिखती कोनी? फिर फोन में या न्यू कह सै मैं काम करूँ सूं। फिर प्रिया तो फोन में काम ना करे, या तो किताबां में पढ़े है। फिर इसका फोन क्यूकर हाथ लाग गया? इसने क्यों उठाया इसका फोन? कड़े था फोन? माँ, मेरे धोरे धरया था, जद मैंने ठा लिया बाज्या तो। तू इतनी बोलण लाग रही, बस तेरे माँ, उठा दे दूंगी। हाथ ना उठाओ प्रिया पे। मेरी बात करवाओ, और कौन था कमीने? माँ, ध्यान दे ले, और जब भी ध्यान नहीं दिया ना, तो आगे तन्ने बेरा भी लाग जाएगा। आपे ध्यान दे लूंगी, जा तेरा काम में ध्यान दे ले, ले जा इसने, जा, जा मेरी आंख्यां आगे तै ले जा परे नै इसने। माँ, प्रिया ठीक कह सै, ये दोनों बराबर की सै, बालक कोनी रह रही। और तू ए, किस छोरे का फोन आ रहा था? ना ना माँ, या झूठ बोलण लाग रही है, काहे को फोन कोन्या। ठीक सै। तू भी माँ, कम ना सै, सुन्नी। माँ, हाथ ना ठावा इस पे, और मैं न्यू कहूँ सूं, जब झूठ बोलेगी ना, तो आगे स्यामी आ जाएगी, कितने एक दिन लुकोवेगी? मेरी नाक कटवावेगी, दिख गया ढंग मन्ने। सुणगी, पढ़ाई तो तन्ने करणी कोन्या। ठीक सै माँ, रोला ना करे, चल भीतर ने। हो ले नूने, हो ले, हो ले नूने, हो ले तू भी। निरभाग। और चाचा राम जा। ठीक सा बेटा, तू बता। बढ़िया, इबकै तो बारिश अच्छी हो गई है। हाँ, ठीक सै बारिश। न्यू धान खराब हुए थे, ये बच गए। बीमारी सी थी यादू की। भाई ना बरसै तो पाणी लाणा पड़े रे, तन्ने बेरा है। पाणी का आगा बता के, कितना तेल फूक कर लोगे? हाँ, वाए तो दिक्कत है, जमींदार आदमी। हाँ चाची। के काम आया था? बस आ गया था मैं, गाल में को जाऊँ था, मेरा चाचा बैठा दिख गया। अच्छा, अर थम के बैठे हो सीळे चूल्हे, जाके मिठाई का डब्बा ले आओ। चाची, मिठाई का डब्बा लिया, इसी के खुशी है? ना किमे त्योहार, ना किमे बार है। संदीप है। हाँ चाचा। तेरी चाची का भी बेरा कोनी, बेरा नी के के सामान मंगा ले है। आज मेरी पायल का नीट का रिजल्ट आओगा और सब तै टॉप आओगी मेरी बेटी। नीट का रिजल्ट आओगा चाची? हाँ। फिर तो अपनी प्रिया का भी आओगा, उसने भी पेपर दे रखा था। अच्छा रहा, फिर तो मैं दो डब्बे ल्याऊंगा, मेरी दोनों बेटी टॉप आऊंगी। और क्या चाचा, खुशी होगी घर में अपने। हाँ, आवेगी वा टॉप, करेगी वा न्याल। टॉप तो मेरी ए छोरी आवेगी, उसने कदे किताब उठा के देखी सै? मेरी बेटी तो सारा दिन फोन में पड़्या करदी। किताब के ज्ञान में अर फोन के ज्ञान में फर्क होया करे। कोन्या चाचा, भगवान सबकी सुणेगा, जो किस्मत में लिख रखे ना, वा बणेगी। चल संदीप, आपां न्यू करां, मिठाई ले आवां। चल तो। ढंग की ले मिठाई भी। अच्छा। ठा लेवा किमे डंगा। बेरा नी किस टाइम से रिजल्ट आओगा छोरियां का, मैं तो बाट देखूं सूं बैठी। पां टिकदे ना धरती पे मेरे। चाची। हाँ भाई संदीप। चाची, तू क्या बाट देखे थी? तेरी छोरी फेल होगी नीट के रिजल्ट में। ना रे संदीप, क्यों मजाक करे सै? मैं तो इतनी खुश हो रही सूं मेरी छोरियां खातर। ठीक है चाची, वो तो थोड़ी बार में बेरा पिट जाएगा, मैं झूठा हूँ तो। या ए बात सै भाई, तो इन टिंगरियां ने तो मेरी नाक डबो दी। इन टिंगरियां नी, तेरी पायल ने। मेरी पायल ने? हाँ, वा तो फेल होगी अर प्रिया पास होगी। देख ले, जब तो तन्ने कराई दी, मेरी पायल, मेरी पायल है। दिखा थी भाई वा तो। ए टिंगरी है, पायल है। हाँ माँ। बाहर आ एक बै तू। हाँ माँ, के कहूँ थी? तेरे पर बहुत बड़ी उम्मीद थी मन्ने, अर काला मुँह आली, जिस बात का डर था ना, तन्ने वो कर दिया। माँ, के कर दिया इसा बेबे ने? अरे क्यां तै मारण लाग रहे हो इसके? तू तो चुपे रह, इब तो खुश हो रही होगी अक मैं तो नीट टॉप करगी अर मेरी छोरी फेल होगी। काकी, फिर क्या हो गया, क्यों रोला करे है? या भी तेरी बेटी है, या नहीं लागी तो डॉक्टरनी, या लाग जाएगी। अरे गठड़ी से, घणा ना बोले, तन्ने खुशखबरी दे दी ने, इब सीधा हो ले थारे घर के ने, जा, घर नाप ले तेरा। ठीक सै काकी, मैं तो जाऊं, क्यों खान हो रही है। चल, चल, बुलाया किसने था आड़े? मैं नीट टॉप कर गई अर डॉक्टर बनूंगी। और तू के देखण लाग रही है? हैं? के देखण लाग रही है? भाभी, मैं नीट टॉप कर गई अर मैं डॉक्टर बनूंगी। अच्छा, ये तो बहुत खुशी की बात है प्रिया। कुएं में डूब के मर जा। माँ, पायल ने क्यों छो मारी है? भाभी, पायल फेल होगी। पायल फेल होगी? हाँ, पायल फेल होगी। इब तो ननद भाभी राजी हो रही होगी, चसगे घी के। माँ, वो तो इके लखण ए बतावें थे, फेल तो होणी ही थी या, सारे दिन फोन में लागी रहा करती, बताई नहीं थी तेरे तै प्रिया ने। मैं तो अनपढ़ थी, या तो अनपढ़ कोनी थी, इसने सोची अपनी बाण, अक इसने बता दूं के मैं, या तो शरीफ सै। माँ, इसने कही थी, इस तै कई बै, अक मेरी गैल बैठ के पढ़ लिया कर, पर या ना मानी। हाँ, मानी या कोनी, अक या कोनी मानी। और मेरे कने के देखो हो, दोनों जणी चली जाओ आड़े तै, शक्ल ना दिखाओ मने। चल प्रिया, भीतर चल, तू माँ ने छो आ रहा, चल। ओले भीतर ने। देखी कोनी इसी। और तू, हाँ, तेरे तै न्यू कही थी ना, पढ़ ले, क्या कहा करदी? अक फोन में काम करूँ स्कूल का, ये सारा दिन फोन चलाया करदी तू, सारा दिन। तेरे पाड़ लूंगी झुंडले। सारी उम्मीद पे पाणी फेर दिया तने मेरी पे, कटवा दी नाक मेरी। बेरा था इस चीज का मने? माँ, पढ़्या तो करती ही मैं, मेरी के गलती है, मैं फेल होगी तो? इस मुंह ने ना लटकावे, ना तेरे थोबड़ा तोड़ दूंगी। हो ले खड़ी यार, तो चल। बेशरम है। कसूती बड़ा कर दी मेरा तो इसने। और वो हो रही है राजी। हेलो। हाँ पायल। मनोज। हाँ। तू कह था ना आपां चालांगे। मन पूरी तैयारी कर राखी है, बता किस टाइम चालां? सुण, ये तो सारे जागते पाओगे, दोपहरा हो रहा है, शाम ने सिक चालांगे, मैं थोड़ा रुपया का इंतजाम कर लूँ, ठीक है? तू इतना सारी तैयारी कर ले। ठीक। और सुण, ये तेरी भाभी भूभी के है ना, ये हार हुर पड़े हैं ना, ये भी घाल लिए, ये अपना काम आओगे। ठीक सै, देख ले कदे मैं आऊँ और तू मिले ना, ना ना, यो गवर्नमेंट स्कूल है ना गाम आला, आड़ै आ जाइए, मैं आड़ै खड़ा पाऊंगा। ठीक सै। ठीक है। आगी पायल? आएगी। कोई दिक्कत तो नहीं ना आण में? ना ना, कोई दिक्कत ना हुई। किसी ने देखी तो नहीं ना? ना, किसी ने ना देखी। चल तो चल लांगे, ट्रेन का टाइम हो रहा है, आजा। ठीक। फटाफट चल। हाँ, चल जल्दी जल्दी। या पायल कित जाण लाग रही है? अर यो छोरा भी ओपरा ओपरा लागे है। ना हुए चाची रे ना चाचा रे। चल संदीप, इनको बता के आऊँ। प्रिया नै भी 5 साल हो गए गई नै, हैं? छोरी का मन भी लाग रहा है रे। न्यू नी माँ बाप नै संभाल लो, फोन भी ना। ओ चाचा। हाँ बेटा। ए चाची। हाँ, बोल। ताम याड़ै बैठी रही हो। थारी वो पायल है ना, वा ठागी पां एक छोरा गेली। अरे संदीप, के बोलण लाग रहा तू? शर्म कोनी आंदी तन्नै? म्हारी छोरी भीतर सूती पड़ी सै। शर्म तो जब आओगी ना ताम नै, जब साबत गाम में रुक्का पाटेगा, फलाणा की छोरी भाजगी। अरे तेरे मुंह पर मारूंगी, क्यों म्हारे घर की इज्जत उछालै सै? मैं इब्बे बुलाऊं छोरी नै। ए पायले, पायले। तू आज तो मेरा मारण भाजै है, उसका मारै ना, वो काम कोनी करे या घर तै कोनी लिकड़ै रे। डिम्पल। हाँ, के हो गया? बेटी, इसनै बूझिए छोरा के करण लाग रहा सै। के हो गया संदीप? हो गया के भाभी? वा थारी पायल है वा जाली। तन्नै किसके गेल देख ली? न्यू मुंह खोलण लाग रहा जाली। जाणदा छोरा ना डाढ़ी सी आला था अर सरकारी स्कूल धोरै देखे थे। कोई और देख लिया होगा तन्नै। ए डिम्पल, छोरी भीतर सूती सै के, देख तो ले बेटी एक बार। डट जा माँ, क्यों बीपी हाई करे सै, मैं देख के आऊँ। थारा बीपी हाई करेगी, अर न्यू करै चाची, अब इन टोह ल्यो। बेटा, तन्नै दाऊ देखी थी के? म्हारी ए पायल थी। थारी ए थी, और किसकी बता सकूं मैं, हैं? यो नए नए उलाहने ले ले कै आवै सै म्हारे घर नै। हाँ। यो ठुक्के का पायल तो कोनी, अर किमे सामान भी कोनी मेरा। मेरे वे हार हूर धरे रहा करते ना। हाँ। मन्नै देख्या उसकी अलमारी में, उसका बैग भी कोनी अर उसके कपड़े भी कोनी। सही कहे यो। ए बेटी, तू देख तो लेंदी कम तै कम उसनै, किस टाइम लिकड़गी वा? माँ, मन्नै के बेरा, मन्नै तो 70 काम होवै, इब मैं उस पे ही निगाह रखूंगी के सारे दिन? देख स्याणी, छोरी नै बोलणे जोगे कोन छोड़े, देख के करया। म्हारा लाड प्यार दुखी कर गया छोरी नै। माँ, यो तो सारा गाम में पो देगा अक फलाणे की छोरी भाजगी, फलाणे की छोरी भाजगी। बेटी, इसकी के जबान निचली डटै सै, अर फेर पोवै तो गा ए, म्हारी छोरी नै इसा गलत काम करया है। छोरी नै तू इसा काम कर दिया, मेरी पगड़ी कै दाग लगा दिया। ठीक कहूं सूं स्याणा ताम, बोलण जोगे कोनी छोड़े छोरी नै। माँ, देख, प्रिया आण की कहवै थी, अर जब आवेगी वा, यो देखेगी अक मेरी भाण भाजगी, क्यूकर बतावांगे आपां उसनै? हे बेटी, वा के देखेगी अर के जीज वासना रोगी उसकै नै? मेरी बेटी वा ए नाम कमागी, जिस तै मैं प्यार भी ना करा करदी, अर जिस तै प्यार करा करदी, वा मन्नै छोड़ के चली गई। मेरी इज्जत माटी में मिलागी वा। माँ, न्यू क्यों करे है तू? हैं? रोया तै के हो है? अपणे हाथ में थोड़ी ना है। बेटी, यो रोणा तो जिंदगी भर का देगी। वो कह्या करै, माणस मरे पीछे ना उसका नाम रहवै सै, म्हारे नाम कै दाग लगागी वा। माँ, तेरे तै कह्या करती ना प्रिया, अक माँ संभाल ले, पर तन्नै तो पायल सिर पै धर के राखी। देख लिया नतीजा। बेटी, मन्नै के बेरा था, वा इसा गलत कदम भी ठा जाएगी। माँ, पायल नै कोई किमे ना कह, दाग तो थारे नाम पै लाग गया। बेटी, मैं न्यू राख्या करदी, मेरी बेटी भोली सै, शरीफ सै, जब ए तो सिर पे बैठाए राख्या करदी मैं उसनै। ठीक सै, इब रोवै ना, देखांगे। मैं फोन करूंगी तेरे बेटे धोरै, उसनै बुलाऊंगी, करांगे किमे राह घाट। देख ले बेटी। चाल, खड़ी हो ले, न्यू ना करे। हाँ बेटी, देख ले किते पा जाओ तो। बाबू, चिंता ना करो आप। म्हारी